नेपाःया संविधान व स्थानीय सरकार सञ्चालन ऐन कथं नं स्थानीय रूपं नेवाःतय्गु यक्व कथंया मागयात सम्बोधन याये फइगु अवस्था दु धकाः किपू नगरपालिकां दसि न्ह्यब्वःगु दु। स्थानीय सरकार सञ्चालन ऐनय् स्थानीयतय्सं नं सांस्कृतिक संरक्षित क्षेत्र घोषणा याये फइ धकाः तयातःगु व्यवस्थाया लिधंसाय् नगरपालिकां स्थानीय राजपत्रय् किपू नगर सांस्कृतिक संरक्षित क्षेत्र सम्बन्धी ऐन पिथंगु दु। ऐनय् किपू, पांगा, नगा, च्वबाहा, गांचा व भाजंगा लागा यानाः मुक्कं खुगू लागाय् उपपरिषद दय्केगु व्यवस्था यानातःगु दु। आः राजपत्रय् हे थ्व ऐन पिथंगुलिं किपुली छगू न्हूगु कथंया ज्या जूगु खँ धाःगु दु। थुकिं यानाः किपूया नेवाःतय्गु प्रथाजन्य संस्थायात स्थानीय सरकारया मान्यता चूलाःगु दु। नेपाःया संविधान, स्थानीय सरकार सञ्चालन ऐन आईएलओ 169 नाप यूएनडीपीया लिधंसाय् उगु ऐन दय्कागु खँ ध्वाथुइक प्रस्तावनाय् च्वयातःगु दु।